सुनत हस दीपक? हाँ। जब तोला नइ देखेंव ना, त मोला अइसे लगिस, जइसे दीपक ह मोला धोखा दिस लगत रहिस दीपक। भइगे पांचो, जब मैं तोला नइ देखों ना रे, तोर प्यार में एक बोझा पेरा ल खा डारथों पांचो। सुनत हस ज्योति? हाँ। जब महूं तोला नइ देखे हंव, हाँ। ते सोचत रहे हंव कि कहीं ज्योति मोला अपन मया में फंसा के धोखा तो नइ दे दिस कहिके। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से मोला अइसे लागथे, जइसे तोर मया प्रेम में बंधा गेंव तइसे लागथे दीपक। भइगे पांचो, जब ते मोला बोलथस ना रे, मोला बान मारे कस तो नइ लगे, लेकिन आजकल तोर आदत रद्दी पड़ गे हे का? जब उपराहा बोलथस ना, त मोला रापा में खपे कस लगथे पांचो। सुनत हस ज्योति? हाँ? अरे जब से महूं तोला देखे हंव, अइसे लगथे, अरे भोजन भरे थाली, अरे भोजन भरे थाली अउ पानी भरे गिलास। हाँ? जब से तोला देखे हंव, ना तो मोला भूख लगे ना प्यास। त तोर मोर तो बीमारी एकेच दीपक। भइगे पांचो,